उमरकोट में पब्लिक हेल्थ खाते के मुलाजमन समाजी अगवान अरबाब इब्राहिम रामू की अगवानी में प्रेस क्लब उमरकोट अगे एहतजाज करे खाते खिलाफ सख्त नारेबाजी कई। उन मौके ते ॻाल्हाईंदे समाजी अगवान ऐं मुलाजमन चयो त सिंध हुकूमत आरो प्लान ते नौकरियूं ॾिनियूं हुयूं पर गुज़िरियल 10 महीननि खां पगार नाहे मिली। बचा बुखूं काटण ते मजबूर आहिनि। हुननि चयो त हू एहतजाज करे थकिजी पिया आहिनि। बार बार मुलाक़ात करण जे बावजूद डिप्टी कमिश्नर उमरकोट ऐं पब्लिक हेल्थ खाते जा ऑफिसर आसरा ॾेई रहिया आहिनि। आरो प्लांट पब्लिक हेल्थ जा आहिनि। जॾहिं कि हींअर पूरे सिंध में जेको आहे पब्लिक हेल्थ जे मुलाज़िमनि खे पगारूं ॾिनियूं वञनि पियूं। ही 13 मुलाज़िम मुंहिंजे पासे में बीठल आहिनि। जॾहिं कि हिननि लेटर पाण पब्लिक हेल्थ मथे कढिया आहिनि पर चीफ ऑर्डर या सेक्रेटरी लेटर शयूं छो कोन पहुतियूं आहिनि। जॾहिं कि पूरे सिंध में सभिनि जूं पगारूं थियनि पियूं। हिननि मुलाज़िमनि जूं पगारूं छो, ही ॿिए कंहिं इदारे जा मुलाज़िम थोरी हुआ, ही त पब्लिक हेल्थ जा मुलाज़िम हुया न। हिननि जूं पगारूं छो कोन, जॾहिं ॿियनि आरो प्लांट जे सिंध जे समूरे ज़िले में थियनि पियूं त हिननि जूं पगारूं छो कोन। हिन जो मुतालबो इहो आहे त 10 महीननि जूं पगारूं जेके आहिनि उहे पगारूं हिननि खे ॾिनियूं वञनि। असांजो मुतालबो इहो आहे असांजी पगारूं बंदि आहिनि। 10 महीननि खां पोइ असांखे पगारूं मिलनि ई कोन थियूं। 10 माण्हू थियनि उन खां वठी अॼु ॾींहुं असांखे पगार न मिली आहे ऐं असांजो एहतिजाज हिन जे करे महिरबानी करे असांजे पगार चालू कयो वञे। कंहिंजे 10 महीननि खां पगार कोन ठही आहे। जॾहिं पूरी सिंध जूं माना पगारूं थियनि पियूं त असांजे 13 आरो प्लान जेके आहिनि ऑपरेटर उनखे लिस्ट में न शामिल कोन कयो आहे त बराए महिरबानी असांखे पगार ॾिनो वञे। मुलाज़िमनि मुतालबो कयो त कर्ज़ खणी थकिजी पिया आहिनि। हाणे हू घर वञी बि नथा सघनि। पगार जारी करे मसइला हल कया वञनि। सिंध सरकार खे घुर्जे त फौरी तौर मुलाज़िमनि खे पगारूं जारी करे संदन मसइला हल कया वञनि। नज़र समेटियो सिंध टीवी न्यूज़ उमरकोट।